Presented by Rama Films. जमुई से जनुआ के हमारा पटना रे फरक बा। जमुई से जनुआ के हमारा पटना रे फरक बा। ए जी जाए दना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। ए जी जाए दना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। ये हो दिलावा में गम लेके जियो तानी हम हो। रही न जनुआ तक करब हम हो। ये हो दिलावा में गम लेके जियो तानी हम हो। रही न जनुआ तक करब हम हो। हमारे नाम के गोदाना करे जवाब अपन गोदवैले बा। ए जी जाए दाना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। ए जी जाए दाना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। ये हो कवन कलम से लिखल विधाता लागो है रोहितावा से टूट जैसे नाता। ये हो कवन कलम से लिखल विधाता लागे गोरे लालावा से टूट जैसे नाता। राजस यादव वीडियो कॉल पर ओकर सकलवा देखैले बा। ए जी जाए दाना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। ए जी जाए दाना हमके नई हराबा यरवा जहराबा खइले बा। Presented by Rama Films.